अब जरा सा जब दू तीन गो बाल बच्चा जब हो जाए छे, हाउ कन्यान केना बोले छे, जब 10-15 साल बीती जाए ससुरारी में। हां, जकरा बाल बच्चा छे हो जाए छे। हां, ओ केना बोले छे? केना बोले, ठीक छे बोलाय छे। अरे बाप, जे करवाय ले रे छौड़ा रे। एगे कि नै गेल है गे? ऐसे बोले जी नमन दिना उगारी का। ओकरा बच्चा पिलाय में सुधिए नहीं रही छे। जिन्ना मन दिना उघरी जाय छे। आ अब बूढ़ी केना बोले छे, बूढ़ी? लाठियान, लाठियान। हाला, लाठी। लाठियान नी रे, तो जे करवाय ले रे छे। हां, बूढ़ी केना बोले छे, बूढ़ी? ठीक छे, बोला। ओते ही लो ना। ओ कमर मचकी जता। बोला। आवा होलो। बोला। भौजी हे। ए भौजी। आइलो रे। आबै छे। हर बार के नै करै छौ। अच्छा, इने देखै झलकै नै छौ। ओ उघारै। भौजी हे। की कहै छे? चुए लागल, चुए लागल, चुए लागल। की कहै छे जी? अरे दो बोले बोल करबा। हम जा छौ का। भौजी हे। आए खाना बनाबै छौ जी? अरे खाना छोड़ो न, यहाँ तक की दुआरी के अइले छौ। रोटी चली जता। अरे रोटी की चितान करिन तो कथिन चलते? के अइले छही? अरे दादी अइले छौ। है कि भी दादी? हां, कल के तोरो के भौजी के देखे ले छियो। कहां से अइले छही? अरे बड़की सर धोसा। है कि भी कहां छे? है देखो नी। के छौ? दादी। दादी ही लै छौ हे। अरे दादी कुआसा में ले, ठंडा में ले, थर थर करी ले छे। ओ ठंडा में ले छे। हां। दादी से कहां? हां। तोला लगे दादी। पचपुती यो, आई कि बियो। तेरे है फांफी भौजी फांफी रखना छे। दादी कोला लगे छली। दादी चल नहीं त नहीं हाथ घुसाय हमरो। अरे दादी के सुझे पके नहीं छे, जिन्ना मन तीना आशीर्वाद दे दे जो पकड़ी के। अच्छा, तो कत्ता बड़ो गलती करलो छो? की? ए दादी की कहतो? की कहते? है त आदमी की कहतो कि दादी हमरा के नहीं लो छे, तोरा पहले कुर्सी ओनिक देनो छो बैठे ला। ओ कुर्सी। दादी की कहतो? गलती हो ना। दादी या दादी बैठ। दादी के लागे जे गुरु होलो जन कुछ ले जन किया। नहीं, दादी अभियो जवाने छे, दुलदुल करे छे। तो दादी अभियो तुम्हें दो दो। बैठ दादी। अरे बाप, देख, जी क्लियर छे। दादी, बैठ, बैठ, बैठ ले दादी। जेना तरना जो तरी जो। तो ही अजमारी ले जे। भौजी, भौजी, जा जा आई भागलपुर हमरो परीक्षा छौ, भोरे में जा छियो। अच्छा, भागलपुर में हमरा कुछ नहीं हो। हल्ले नहीं भौ। की अनबो? जे कहबो भले नहीं भौ। बाहर नहीं ले जाओ। जोन लेट करे। के नहीं? अथी नहीं, एक तो हमरा पास ब्लाउज पीस नहीं हो तो। ब्लाउज पीस? हां। एकदम सब रंग और ले नहीं। और पैसा देती हो नहीं? दादी क्यों चले? ए लाठी छिटकी है छे। की गेले पैसा? हां। आ उतना देलियो 300 टका की करलो? 300 टका मेला देखी खत्म कर देलियो। अच्छा जा, अटैची में चार पैसा होता 500 टका, 400 टका निकाल लियो, 100 टका रहल दियो। अटैची चाबी? अटैची चाबी तो रह ली जहां। एकरो चाबी दांते खिया गेले छे। तेरू दादी गोला लागिला चलो जा। दादी हां पता। जा छियो परीक्षा देल गोला लगे छियो। जो नुनु बढ़िया से लिखिए फेल हो जाइए। ए दादी, आई। अभी दादी परीक्षा चली रहलो छे, तोरा आशीर्वाद देनो छियो, पास हो जिए, तो दादी के जो फेल हो जिए। पास होते की बोला आइ गेले खाली। ओ अच्छा, मजाक से मतलब केलो। जा छियो। जा। बूढ़ी होले मूलर खरा जाबा। ए दादी। अब हमरो देह काम करे छे जे। दादी, हे तबला रात के दादी कहाँ चललो? हे कन्या, ठंडा में? हे कन्या नहीं इसलिए काली मेला देखैले। हाँ। तो तोरो संग एलो मेला देखैले। है कि हमरा आगे से? हाँ, बैठा। कहे जे गे दादी, गे दादी, हे गे दादी चढ़ेले बतासा गे करिए हमरे पोता चढ़ियो आगे चढ़ेले ते दादी जइहे त हमरा कन गे कहलिए केना रे पोता कहलिए की कहियो दादी जहिया से लानने चुनी तोरा पुतहु हमरा से नहीं बोले छो सही नहीं बोले छो। आगे मैया आई कोरियन सागर गुरी गुरी कैला पूरे जे सही है दादी में नहीं बोले छी। नहीं खाली अर्जुन है के नहीं छे अर्जुन है के अर्जुन हमरे आदमी छी। हां जानै छी दादी कना बोले दादी ओकरो मुंह दादी लागे छै बंधा गोभी रे मुंह खराब छे कन्यान है आरु जवानी में देखै लोग कैनो छोड़वा काम करे ले दादी जखरी में तखरी धान रोपाई ले तो दादी ध्यान से बोलत जो सुनो दादी कना बोले दादी कोई बात दादी किसी सुनेली नहीं सुने जदन के लिए कि ए तेल ओनी दिखियो मथन लगेबे ना दिल की दादी ओनी का ए कहलिए कि रे नुनु तेल साबुन नहीं दे जना कहलिए होंगे दादी देना छी गे 2 लीटर डीजल गे यहां के मयो डीजल लगे मामा तो सब ढीलो मरी जे तो डीजल लगेला पर। ए दादी जना दादी की बतियो दादी के लिए कंघी ओनी दिखियो कोनियो नहीं सुनिस को बात आरु सिर्फ कोसी में आगू रहता और जो दादी कत्ते देखो काटे मतम ढीलो ढीलो मोटका मोटका ढीलो ढीलो अगलो जाओ तब दादी हेत को कन्यान हेत को आवे में तंडा पिछड़ी गेलो हेत को चक्री ही लीग लेगे मैयो कहां दादी गिरलो हेत को मुहे बगला गिरला काली बार दर्शन करेंगे मैयो आगे मैयो गे आगे मैयो दादी हमर दाबी मोतरा दाबी दा तंडा ही ले जो हे दादी तो देख दादी दादा जूता पिन चलो ले जो हो अनारो में दादा हम घुसाए के चलो लिए दादा हमरो पिन तंडा यो दादी तो इन रो पिन जा आगे मैयो तब ठंडा में सब पीने छिए ओह आगे मैयो अच्छा कन्या ढीलो आवलो छो तब दादी कोई चीज की चीज नहीं सुने छे आबो सुझैत नहीं छो लेकिन टटकोरिया से मोटके मोटके पकड़बो आबो बाग दादी तो आइर बोल लोग अच्छा कहते कहते कि छोड़मान की भजोर ढीलो है एक त कहियो आइलो ने जो हमरा के पहले तो ढीले रे लगबो ए भो अपने जे दादी चाय बनियो पीबो नहीं हम चपै नहीं छी हम तब की पीबो दादी आबो हेरी दे छी आबो तो हेरबो दादी आबो हेरी चल हेरी आबो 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 हां दादी हेरी दा दादी ही ले मतलब आबो त नहीं ना खो आगे मैयो बाग दादी होनो करे करे जो ए ढीला ना खींचे जो हम रहे ताऊ दादी चाहता मजाक के करत जो हमरा से तोरा से मजाक कथी करबे हेत को खाली गाभिन सिनी ढीलो गे ए कन्या बोलो कर तबा दादी हमरा कपाड़ो मोजन बुझाय छै ना वजन ये ओकरा वजन हम मन खत्म करबे अच्छा बोलो करियो कन्या ए हम मन नहीं बोलबे एको दिन बोलो करियो ए अम्मा के लिए चले हे इतना घुप चुप खिला दे करियो नहीं खिला दे हमरा बिहानी छोड़वा कहबे कि तो मेला जत्ता चीज सब खिलाई दिए अम्मा मेला जइबे नहीं करबे अब ओ ठेला फेला सब खिलाई दिए नहीं करियो बोलो करियो अम्मा नहीं बोलबे एको मिनट अम्मा एको सेकेंड हां बोलबे नहीं करबे अखनियो भरी नहीं मरीज तो मारा तो हमरा दियोर छै ए दियोरा कता काम देतो ए ओकरा काम चकाचक होय छै नहीं न बोलबो हां नहीं बोलबो नहीं बोलो सायो सा ए नहीं बोलबो नहीं नहीं बोलो नहीं बोलबो। मरीज तो मारा तो नहीं जा जागलो भाग रे छोरा आज मैना नाची गेलो भले काटा बेंग सगले आज मैना नाची गेलो भले काटा बेंग आज मैना नाची गेलो भले लगला बाज ए खूब लगले की ए चकाचक एकदम चकाचक गदगद एकदम गदगद गदगद भवो गदगदे रहते अब है की। तो आइए चलते हैं।